बाबू तुमको घरे माँ कौन डाकती आ जेजे कौन डाकती हाँ जेजे कौन ना दे कौन डाक जेजे तोते तो ना कौन दे जेज जगा आ दादा कौन डाक तो दादा कौन डाक कौन डाक कहूनु साई बाबू आ मम्मी कौन डाक लाडो आ बाबा कौन डाक लाडो आउ मझियाणी माँ कौन डाक तोते कौन ना दे मझियाणी माँ कौन डाक हाँ पत्र गछ